सिंध जे सेहत खाते पारां सूबे अंदर अवाम खे वध में वध सेहत बाबत सहूलतूं फराहम करण वारियूं ॻाल्हियूं सचियूं साबित नाहिनि थी सघियूं, छाकाणि त सिंध अंदर सरकारी अस्पतालुनि ऐं बुनियादी सेहत मर्कज़ डॉक्टरनि, दवाउनि ऐं ॿियनि सहूलतुनि खां वांझियल आहिनि। घोटकी ज़िले जे ॿियनि बुनियादी सेहत मर्कज़नि वांगुरु जरवार शहर जे बुनियादी सेहत मर्कज़ हिन वक़्तु माल जे वाड़े में तब्दील थी वई आहे। अस्पताल जो अमलो गायब आहे। अस्पताल में अवाम लाइ मिलियल दवाऊं मरीज़नि ताईं पहुचण खां अॻु में ई ख़राब थी वयूं आहिनि। 2000 ईस्वी में करोड़े रुपयनि जी लागत सां ठहियल ही अस्पताल 15 सालनि जे तोड़े अरसे में मुकम्मल तौर ते तबाह थी अवाम लाइ बेलाभ थी वई आहे। हितां जी सियासी समाजी तंज़ीमुनि एहतजाज बावजूद को बि सुधारो नाहे आयो। इमारत ज़बून हाल जो शिकार थी वई आहे, जेका कंहिं वक़्तु हेठि किरी सघे थी। मरीज़नि बदिरां बुनियादी सेहत मर्कज़ में मालवंदन ढोर ढगा ॿधण शुरू करे छॾिया आहिनि। अस्पताल जी हालत तव्हां पाण ॾिसो पिया, ही पोयां ॾिसो, ही बकरियूं चरनि पियूं, हुन पासे साइड में तव्हां ॾिसो मेहूं ॿधल आहिनि। ईअं सम्झो त ही हिकिड़ो माल जो वाड़ो थी वियो आहे। ऐं हिन अस्पताल हिन जी जेका इफ़्तिदा थी आहे या 2000 में थी आहे, हिन जी जेका उमिरि हुअणु खपे, उमिरि जेका घटि में घटि बि 50 साल ज़रूरु हुअणु खपे, पर ही 10-15 साल ई मस हली आहे, उन खां पोइ ही ख़तमु थी वई आहे। ऐं ही जेका वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे जो ही अस्पताल जॾहिं गवर्नमेंट वटि हुई उन वक़्तु कुझु बहितर हुई, उनजी हालत कुझु बहितर हुई, दवाऊं बि मिलनि पियूं, पोइ बि कुझु कोन थियो। हाणे अस्पताल हिते पुराणी अस्पताल में हुननि शिफ्ट कई आहे। पुराणी अस्पताल में हुननि शिफ्ट कई। हालत इहा आहे जो PPH वारा छा था कनि, जो जेका महीने जी दवा आहे उहा हफ़्तो बि परे जी ॻाल्हि आहे। साईं हफ़्ते जी ॻाल्हि कई, पर हफ़्तो परे जी ॻाल्हि आहे। ऐं मुलाज़िमनि खे हुज़ूर भरनि था, मुलाज़िमनि खे प्रेशराइज़ कनि था। सोचण जी ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं हितां जे माण्हुनि सां इंसाफ़ न थियो त खेनि सेहत जूं बुनियादी सहूलतूं न मिलियूं त हू भरपूर एहतिजाज कंदा। जॾहिं त सिंध जे सेहत वारे वज़ीर सिकंदर मेंद्रो खे यादि ॾियारणु घुर्जे त हू सिंध जे ॿाहिराड़ी वारे ॾोराहे इलाइक़े जी अवाम जी सेहत ॾांहुं ध्यानु ॾिए, जीअं बुनियादी मर्कज़नि खे फ़ाल बणाए सघिजे। कैमरामैन उमर क़ुराई सां गॾु अशरफ।